لن تنالوا البر حتى تنفقوا مما تحبون سبحان ربك رب العزة عما يصفون والسلام على المرسلين والحمد لله رب العالمين. محبوب رہنما ہادی مہدی سرتاج صوفیاں سجاد شہیداں مطلوب عارفاں حضرت حضور صاحب کریم کریم ابن کریم مجاہدی صوفی شہنشاہ حضور عطا اللہ صوفی القادری والسقائی ولیعہد درگاہ صادق شاہ حضرت نبی بخشائیں صوفی قبلہ طالع محمد سائیں مجھے محبوب سائیں مجھے محبوب رہنما ساں مجھا آئل سجن حضرت شاہ نصیر سائیں مجھا عزیز دوستو سجنو قربدارو السلام علیکم حق موجود وہاں کے بخوبی خبر ہے تو ہی اسانجو جو اجتماع ہن جگہ تے تھے تو تنکھے تقریباً 25 سال تھیندا جو اساں ہن جگہ تے پان میں گجی رہوں تھا اساں گجی وہی راگ ریحان محفل سماع جی مجلسوں کرے صبح سان اللہ اللہ جو ذکر کرے ایک بے کو موکلائیں تھا. مجھا عزیز دوستو اساں جے گجن جو مقصد ہے غایت اساں چھوٹا گجوں اساں جے گجن جو مقصد چاہے ہی جو اساں پانجو ٹائم سیڑائے تہاں سجن اچو تھا اچے رات ویہو تھا کچہریوں تھا کہیں صبح جو اچھا ہیا تھا ونو آخر اساں جے ایک گجن جو مقصد چاہے ہی اساں جو ساز سما راگ ویراگ اساں جو کرنا ہے. مجھا عزیز دوستو اج ماں اوہاں جے خدمت میں چند گزار شوں کندس وہاں جو گوش گزار کندس تو اساں ہن جائے تے چھوٹا گڈ یا 4 صورتوں اساں ہن جگہ تے چھوٹا گڈایوں. مجھا عزیز بزرگو دوستو ماں تھوڑو تمہاں کے تمہاں جے جنم دے بٹھی تھو ہلا اللہ تبارک تعالی جدیں کچھ کی نہ ہو نہ آدم ہو روی کی نہ ہو انہیں وقت رب تعالی ماں مختصر تمہاں کے عرض کروں ہن دھرتیت آدم صورت میں صورت آدمیت میں صورت انسانیت میں پانچو ہکڑو جائے نشین خلقیو جن کے پانچے دستے قدرت سان
دست شفقت سا دست محبت سا بناयो. ऐं हज़रत आदम अलैहिस्सलाम जो जंहिं वक़्तु बोतो ठही तयारु थियो ऐं उन्हीअ में बारी ताला जो रूह तहलील थियो त अवां सभिनी खे ख़बर आहे त मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो अल्लाह हुकुम फरमायो त ईअं मुंहिंजे ठहियल बुत जो सजदो जंहिं सजदो न कयो जंहिं सजदो न कयो जंहिं न सुञातो अल्लाह जी ज़ात उन्हीअ खे तड़ी. त हिन धरतीअ ते इंसानी ज़ुहूर जो मक़सद तख़लीक़ इंसानियत जो मक़सद छा हो? निर्वारे खुदाबंदी निर्वारे खुदाबंदी अल्लाह जी ज़ात के आदमियत में इस्बात करनो हो. अल्लाह जी ज़ात के आदमियत में इस्बात करे पंहिंजे बुझियत ज़ात के सिफ़त आदमियत में निर्वार करे ॾेखारणो हो. इहो हो कायनात जे तख़लीक़ जो मक़सद. अल्लाह तबारक ताला फरमायो त मां जिन्ननि ऐं इंसाननि खे पंहिंजी इबादत जे वास्ते कंदो. इबादत जी माना है मार्फत. इबादत जी माना है इरफान. इबादत जी माना है सुञाणप. साजिद खे मसजूद जी इबादत करण सां इरफान ऐं हक़ीक़त हासिल थिए. इन जी माना है इबादत. जे साजिद खे मसजूद जे इबादत करण सां इरफान पैदा न थियो सुञाणप पैदा न थी त उहा इबादत ई न आहे. माना साजिद आबिद इबादत कंदड़ उहो इबादत करे उन्हीअ ख़ालिक़ हक़ीक़ीअ जो इरफान हासिल करे उन्हीअ जे ज़ात खे निर्वार करे त सवाइ उन्हीअ जे ज़ात जे ॿियो कुझु न. इहा हुई तख़लीक़ आदमियत जी मुख़्तसर हक़ीक़त जेका मां अव्हांजी ख़िदमत में जे लाइ पैगंबर आया. इंसान जॾहिं बि उन हक़ीक़त खां भिटकी हैवानी ख़सलतुनि में मुब्तला थियो त को न को पैगंबर आया. हर दौर में पैगंबर आया. जंहिं वक़्तु पैगंबरनि जी ख़त्म नबूवत जो सरताज जॾहिं हिन धरतीअ ते ज़ुहूरो कयो त उन्हीअ बि असांखे उन्हीअ वहदहू ला शरीक लहू जो सबक़ सेखारियो ऐं उन्हीअ ज़ात जे उहिञाण जी असांखे तबलीग कई त उहा हिकु ई ज़ात अथव. उहो हिकु ई अलाह अथव जेको असां अव्हां सभिनी में आहे. रिसालत जीअं त हुज़ूर सरकार दो आलम ते नबूवत ख़तम ॿियो को बि नबी न अहिड़ो थियो न वरी नबूवत ख़तम थी. इख्तिताम नबूवत जो पैगाम पहचानण जे वास्ते रिसालत तौहीद रिसालत खे बरक़रार रखण जे वास्ते इमामत ज़हूर में आहे. विलायत ज़हूर में आई. ऐं जॾहिं जॾहिं धरतीअ ते इंसान ख़ुदा जे ज़ात खां भिटकियो पिए उन्हीअ वक़्तु को न को वली हिन धरतीअ ते पैदा थियो ऐं उन्हीअ
इंसाननि खे अल्लाह सां ॻंढण जो सबक़ ॾिनो आहे, अल्लाह सां नाते जोड़ण जो सबक़ ॾिनो आहे, अल्लाह खे निर्वाह करण जो सबक़ ॾिनो आहे। ईअं ई सिलसिलो मुंहिंजा सुहिणा हलंदो आयो